चमका करे थी पई तत्य में खड़ो का भरे थी पई थरी चमका करे थी खया चमका करे थी पई तत्य में खड़ो का भरे थी पई हरी सूह चमका करे थी दामन ते हलिया आयासीं कंहिं बि शहनशाह जो फरमान असां ते न हलियो नींहं वारनि जे नियापनि ते हलिया आयासीं कचहरी ज़बरदस्त बने को कंध कमे जो आयो गायो प्याराई सेन नदी चेन चीज कोई आयो प्यारा सेन नदी चेन चीज कोई आयो प्यारा माण्हू ॾिसी मथो छो फिरी वेंदो अथई मथो त तुंहिंजो पड़ी पड़ी फिरी वियो आहे सच ॿुधायां त छो पे खिलियोसीं पोइ ज़हरा खे ॿुधायो पे त तूं बीए में फिलासफी खई आहे त हिते हुन हिक फ़िलसफ़े जी ॻाल्हि ॿुधाई त कीअं हुन छेणू भित ते ॾिसी चयो हो त गऊं इहो छेणू भित ते कीअं लाथू ऐं हुन ते मूंखे ॾाढी खिल आई हिक दफ़े ठीकु आहे मानीअ में गोश्त जो हॾो विझी मूंखे खाराई ऐं जॾहिं मूं हॾो खाई बस कयो त उहो खिलंदी भॼी वई बस वरी अॻिते हिते न ईंदुसि अरे ॾिसां त घणा ॾींहं तो न गोड़ में पढ़ी सघी घर में हिकु अखर बि पढ़ी वे न त चइजां सोचो त चवे सच थी
असांजो घर नंढड़ो ऐं ॿियो त ॿार हुआ घणा सो मूं हुन जे घर अची पढ़ंदो हुउसि संदसि घर में रुगो ॿ भाती हुआ मासी ऐं हूअ पर हुन त मुंहिंजो नक में दम कयो रोज़ ॾिस मूं हिन खे मुंडियो आहे तूं त हर माण्हूअ खे मुंडे विझंदी आहीं हुनते मुंहं ते नज छांइजी वई मिछूं खणी मुंहिंजे झोलीअ में उछली आई ऐं मां छिरक भरे उथियुसि वरी ईअं कंदे वरी ईअं कंदीअ न बाबा अतोब मुंहिंजी माउ जी तोब हिकिड़े ॾींहुं मंझंदि जो मूंखे देरि थी वई ऐं हूअ मानी खणी आई खणो ई खेसि चयो त पाण ई खाईंदसि पर हूअ थी मुड़े तुंहिंजो छल मंज़िल आहे कॾहिं ओचितो मुंहिंजा वार ड्राही ते चवंदी ॾिस त कीअं थी पियो आहीं कॾहिं मां पेंसिल रखी पाणी पीअणु उथंदुसि त हुनजो गोरो भञी छॾींदी ऐं जॾहिं खाइण जी कोशिशि कंदुसि त खिल में वकोड़जी वेंदी कॾहिं पोती पग करे ॿधी मंज़िल आहे हर हिकु पल मंज़िल आहे हर हिकु पल ओ मधमाता हो रियाहल मधमाता हो रियाहल मंज़िल आहे हर हिकु पल मगर छा कजे जो परे थी पई चमका करे थी पई हुन जी चालाकीअ में सादगी हुई ऐं सादगीअ में चालाकी